चमकी पड़ला के चमकी कोड जाइथिलु ये फंस गया काई कोड जाइथिलु काई पस्त खाउथिलु राइडिंग रे जाइथिली जे कहि जीवन काहा को कहबी मते कहजु का कहबुनी तो मु जेतले जाइथिली कहि नथिले पुणी आ कोन सब ने जीव को न कहि जीव ना की हम कते टेंशन ने तुम अछो केते टेंशन नाही हां फोन न कले फोन ना गुनी फोन सो जियो फो चार्ज नथिला फोन रे तो बे के चार्ज न थाए राजा जी काळू जाइजु कुआड जे संध्या हला ना आउ जोई खुनी देखा दर्शन नाही किछि नाही तू कुआड जाय हां जाको पचले सब कहते हम जानिनु तो मने मने तू तीन हाथ राखले एई बुढ़ा जाकटे पिंधिर गला माने जानि तू बहुत दूर जाइजु अरे बाप रे ये तो धोती खोल रहा है पाखरे रहिलाडा पिंधुनी केबे कुआड दूर अड़ जाइजु पिंधि जाइजु मते केती सतो छु के ताकुन करला जे रोड रे कोडे भांगी जाई नुआ गाड़ीडा रोड रे कोडे भांगी जाई तो एडा नुआ गाड़ीडा तोर रोड रे भांगी जाउत नै मुई देखिथि टिके बोहुई थिला ओठा माठे जोड़ी हेता पूरा छिड़े गिर पके दी मु पकेली ता मन को पड़ जाई जी देखबो न मान करबुनी मन को किन पड़े जे तू तो पका देजु झुली गिनथिला कोडी रास्ता रे पड़ी जाइथिबो को झुली तू यार ठीक न करके दे गल गाड़ी धर गिरी ठीक करे तो गाड़ी धर जाय तो किंतु मनुष्य छजन पाइलु के यार आयो रे मां तो बेगी पोजारे जो धन्य से बासी गला सेठू ताल धन्य हो जाइथिबो धन्य हे जाउ तो मुरे लाज शर्म अछि यार नहीं जो काम ता कलम तो मन ता किछि नाही से कोन करबेडा रास्ता रे पड़ी गला मु कोन करबी मुझे 1000 कर कोड पैसा आनबे फुडवानी उड़ान तू दबुनी हां कहू दुली देबी बिली हां हर तो रखि रेडी करी करी माने मु आसले देबी बिली तू रेडी करनी रखि हां तल तू जानिथिलु मु जाई बोली ओरे बाड़ी कोन खोजु बाड़ी कति कथा वार्ता करजु खाली सोई दिया हब सोई दिया जीवो हां तो जा मोडा थोई दे करे ने मु हेने मित्र थे एडा को कोन देलु कह आगो पड़ी जाई रास्ता रे गोटे गोटे कोडे बाहरलो बड़ा हरामी हो बेटा हेलमेट आने थोई दे The next day हेलो गाइज वेलकम बैक टू माय चैनल मु संदीप मो चैनल आपण मान पुणी थे स्वागत जनाऊँ केमिति अच्छा आपण मैंने मोर आशा आपण मैंने बहुत भल थे आपण मैंने एवं जमीक देखी पारे सबुदिन भाई आम मोटो ब्लॉग स्टार्ट हो घर एवं जा बढ़िया गोटे मोटो ब्लॉग आपण मान विश लिस्ट ऐड करिया फास्ट कथा है बहुत आमर गाड़ी को काली घोड़े रखीदे ताकू आम तो जन नथिले राइडिंग रे जाउंती बोली बहुत गाड़ी शुणा पड़ा तो आम बाइक सिचुएसन देखी नियंतु आ गोटे मेन जिनस है कि आमर तो लेफ्ट साइड रो इंडिकेटर भांगी जाइथिला देन काली कोडी रोड रे पड़ी जाइजी आउ किछि नै बट आ गोटे जिनस आपण मान चेक करंतु हमर टायर पूरा ऑलमोस्ट जीरो हे गलानी देखि पाजंती गाइस पूरा टायर मझिरु भी फाटी सलानी टोटल टायर खत्म तो बहुत बड़ टेंशन रो जिनस आम पाखरे एबे पैसा नाही तो पैसा जदि भी अच्छी को ब्रांड रो टायर लगेबा कोन नै टोटल मु जानिनी कारण ना लाइफ रे फर्स्ट टाइम बाय मु टायर ऐड करबी मु आगुरु केबे को बाइक रे टायर ऐड ही करिनी बट मे भी 100 किलोमीटर भाया चलो मात्र 100 किलोमीटर किसी भरोसा करी होबनी मुझे आपण मान क्लोज अप रू देखई दउजी भाई टोटल टायर खत्म देन आम बाइक एते किसी खराब हैनी ठीक ठाक अच्छी बट आम अति शीघ्र आम बाइक रे टायर ऐड करवा आ गोटे जिनस है आम बाइक रे लिभर प्रोटेक्टर ऐड करवा जोटा कि लिभर को सेफ्टी करवा आ गोटे जिनस है ए नंबर प्लेट काढ़ी आम छोट वाला नंबर प्लेट ऐड करवा आम बाइक जेहेतु टायर एबे खत्म हो गलानी एबे टिके घरे बर्नआउट मारिबा देन सीधा जीवा रास्ता ऊपर बर्नआउट मारिबा टायर पूरा खत्म करवा देन गोटे टायर ऐड करवा काली सकाळे तो एबे जीवा बर्नआउट के मारिबा आम बाइक रे लेट्स गो छाड़ के तो हो न कुछ कौन हला हां चमके पलान के चमपलिया तो हां मुहे आरे ओनो जे आरे कि छाती गुटे कान घटा भीतर क्या करतु ये मु कोन गली ए का घाम घाम करतु ता दासने पुडी गलान गंध खाउजी टायर पुडी होला हां
देखी गंध देखिलु कहीं टायर पुड़ी जी कि गंधुची माटी को देख कौन करू तुम घोटाड़ से घोटा फस जा कत्ता घं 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 गाइज आपण माने चेक करंतु आ बाइक रो टायर ऑलमोस्ट पूरा खत्म हे गला एबे ऑलमोस्ट माटी ओहो हो देखि बाउंदी पत्थर पूरा चिकण होला टायर लागी गिरी घरे एबे आमे हल्का रे बर्नआउट मारी थांते देन बाहर को नेगिरी टोटल ब्लास्ट कर थांते बट सब प्लान हमरो बेकार हे गला बो हमरो चाबी नेगिरी पळेला एक्चुअली एडी आमे बर्नआउट मारी बहुत बड़ भूल कर देले कारण ना जदी स्टार्टिंग बेलु आमे नै जाई थांते बाहर को तो हमरो किछि भी प्रॉब्लम हे न थांता एबे इवनिंग हे गलानी जेतु राती हवा को आसिलानी बहुत चाबी एबे दबनी देन काली सखाळे देखिबा तार गोटे काम करबा कारण ना टायर तो लागिबाटा फाइनल हे गला बट आपण माने कमेंट करके जणे दियंतो आमे को टायर लगेबा को ब्रांड टायर लगेबा आ केते सेक्शन रो टायर लगेबा करनी करनी प्रेम जमा करनी